शुरुआत कर। पहली शुरू खवात हे, तो पहली जय जोहार नहीं कहे? जय जोहार संगवारी। जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? हाँ। हाँ, आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम मन बहुत बढ़िया हन। बुखार हवय। काला बुखार हे? हमर चिया ला बीमारी पड़ गे हे कहीं रे। पूरा मर जाथे सब चिया मन ह। त खावत जावन त तुहर तो मजा हो गया। अभी कुकरी दुकान बंद होही ना कई जगह। काला खाबे? लॉकडाउन में बंद हे कई जगह, मुर्गा नहीं मिलत हे, कुकरा कुकरी है ना, इखर घर ला लेके जाही हम, मिलथे है ना, मिलथे ना। हाँ। त हम पूरी खावत हन रे। आज हमन आए हन सनी मन घर। झारा झारा नेवता हे ना हमर बर। झारा झारा नेवता दे हे, तभी खाना खाए ला आए हन। अउ खा डरे हन, मोर पेट भर गइस, मैं नहीं आत रहे। फेर मामी पूछथे ना मोला, देखा सेती अम्मा चल गइस ता। चिंटू सो हे अभी, अउ ओला छोड़ के आए हन, ओकर पापा हे, बाबू हे, गोलू हे, ओमन घर में हे, अउ मैं, अम्मा अउ नानू तीनों झन आए हन। अउ ये दे मामी, का लेके आए मामी? चलो, पूरी दे दो। गाड़ी में दे, वीडियो बना। अब ये दे निधि हा। पूरी दे, वीडियो बना, दे। दे, पूरी दे ना। दो ना, दे दे, दे, मोर अम्मा। अब देख, बड़ा पूरी दे सब, अब खाऊ। हाँ, बढ़िया। छुछुंदरा मुका। मोबाइल ला देखा के घर में रखता है, बड़ा पूरी मांग ली। चल, ए फायदा होइस हे तोला, है ना? चल, एक तो कत्ता का लोग पूरी आगे है सर ना उतना। त अभी अम्मा मन ओ पार बैठे हे, मैं सनी मेर आए हूँ। त अभी जात हूँ मैं ओ पार, इमन ला खान देत अच्छा लगी उमन ला। इमन ला खान देत हन। ले खवाए आराम से। ये दे पद्मा आगे। पतरी बा। तो पतरी बा, हम कमल बर गे रहेन हम। ए, तो दुल्हन आत हे, आज एकर विदाई होही आज। आज एकर विदाई हे, त ओकरे सेती हे आज खाना पीना इहाँ। कै बजे आही सगा? 11 बजे कहे रहिस आपका। कै बजे कहे रहिस? हाँ, 2-2:30 बजे आबो कहे। आज एकर विदाई होही आज। कौन मेर गे रे? आज आखिरी दिन है रोहे के। रोहे के। काबर रोहे रे? नहीं, अपन घर सहित तो। हंसवाहा कहत रहे। हंसवाहा कहत रहे। रोहा मत, हंसा, उ दबाबा लुको के खात। हम दबाबा लुको मामी, त मामी मन इहाँ बहुत बड़े बादाम के पेड़ रहिसे, तेला एक दिन पहिली, दू दिन पहिली काटे हे, ओमा बहुत कन चांटी हो गे रहिस त ओकरे फोरन देबो कहिके ना मस्त पेड़ ला कटवा के साफ करवा के रख डरे, अउ चांटी के फोरन दे के मस्त का साग रांधे हे। दीदी, चना, छोले, ए दीदी, आलू। ए ना, वो जामुन पेड़ है ना, तेन मा बड़े बड़े छत्ता बना डरे हे चांटा हा। बहुत चांटा हो गे, ओकर वजह से काट दिए। सब्जी ला। सब बैठबो जी, अब एक जगह बैठे के मन लगत हे। हवा माजा कर, ए दे अम्मा बैठे। दुर्गा कहाँ है? ए दुर्गा, आना। आजा, आजा। हमला काबर बुलाए दुर्गा? झारा झारा। हैं? दवा दीदी के शादी बा। दवा दीदी के शादी तो हो गए ना? अब विदा। विदा, आओ ही अभी। चल, आ बैठ के खाबो, आ। अभी बैठा था, निमन टीवी देखत हे रे। अब ये दे मामी खात हे। का साग खात हस मामी? चना, आलू, छोले। हाँ। चना, आलू, छोले। चना, आलू अउ छोले तीन ठा के मिक्स बने। हन मामी? हाँ। कैसना मिठास बता दे। अच्छा लगत हे। ममा रांधे नहीं मिठाई, ममा रांधे तय है। तो ममा रांधे हे। तब तो मिठाई चे। ये तो सुहाना घला का खाए लगे। ई मन हा भात ला नहीं खात, लइका मन पूरा बड़ा पूड़ी नहीं, बड़ा नहीं, भजिया बने ना, भजिया पूड़ी बस ला खात जात हे, लइका मन भात ला नहीं खात। आओ एको दू ठो ला, आओ एको दू ठो ला ना। आओ ला। हाँ। ए हरे बाबा तालाब के पतरी। बाबा तालाब के ना हरे। कहाँ के? सुहावन तालाब। सुहावन ले लाए हैं। ए तालाब ले पतरी निकाल के लाए हे दे। एही म खाबो खाना। एखर भार नहीं खा रे, एखर भार खाथे। ए दे डंडी मन ला टोर दे, दे मन ला। चिराए मत, ऊपर ऊपर बस ला टोर, हाँ। ओखर भार नहीं खा, एखर भार खाबे त करू लगथे, एखर भार खाए जाथे। ए, पानी में डूबे रहिथे। हाँ। आ गे हमर बर खाना ए दे। बहुत बहुत कन हे, अभी हमन खा के आत हन मामी। पतरी में, हाँ, पतरिये में कर दे सबे झन के ला। अब चिंटू नहीं आइस? नहीं आइस, मोर चिंटू अभी सुते हे। हाँ, थारी में कर। यहाँ खाते बुआ कर रहे हैं। मिर्चा है बुआ, देख के खाबे। हमन थारी में खाएन, पद्मा पतरी में खावत हे दे। मैं लाए हूँ तो खाहूँ नहीं। कौन कौन गे रहा लाए बर? मैं आ गया रात। दोनों झन बस लेके आए? सेता मन गे रहिस, घूम के आ गइस सेवा। लइका लइका मन पतरी में खावत हे, सियान मन ला थारी में दे हे। बने लगत पतरी में खात हे त। अभी खाना खा लिए हे ना, अउ जीतू फोन आ रहिस हे, खाना खा लिए कि नहीं, चिंटू उठ गए हे क्या, सोए रहिस हे। अभी जात हन हमन, बाद में आबो, अभी सगा मन नहीं आए हे, बाद में होही बिदा, है ना? हाँ, बाद में आबो। हाँ, चलही ना? हाँ। हाँ। त आबे बताए ला हे, सगा मन आही त। अच्छा, तुमन का सगा बता दे संगवारी मन ला, पूछथे। निर्मलेकर अउ धोबी भैया। वो तो सरनेम है ना, वो हर चाहती है। हाँ। त निर्मलकर ए मन ह। अउ ले त अभी जाथन ना, चिंटू उठ गे हे, बाद में आबो। अभी दुर्गा तीर नहीं गोठिया। का सगा बता दुर्गा? बता ना का सगा? निर्मलकर। निर्मलकर। आय? निर्मलकर। जोर से बोल ना तब सुना। निर्मलकर। निर्मलकर। मोला नहीं आय। नहीं आय। हैं? नहीं आय मोला। का नहीं आय? निर्मलकर। पेट पूरा दिखत हे। ओए दे दवा। ले, ठीक है, बाद में अभी बुलाए ला, तोर जीजा मन आ जाही ता। अब पिक्चर फोन करे रहिस हे जीजा मन। बोल बे। ए, देला दीदी। का कहिस? निर्मलकर। लेकिन दे गुलमोहर इतना सुंदर दिखत हे, पता नहीं मैं बार बार दिखात हूँ, मोला इतना सुंदर लगथे ना, तो मैं आप मन ला भी दिखात हूँ बार बार। ए दे लइका मन छाँव म खेलत हे दे। ए श्वेता, का खेलत हा? हमन कबड्डी खेलत हन। कबड्डी खेलत हा? तू मन खेल। जाल मत दे घेर। ए दे राजकुमारी उठ गे हे। ए दे रोटी भेजवाए हे दे चिंटू बर। ए दे बेटा, ए भजिया ल मत दे, ओमा मिर्चा डला हे, कच्चा मिर्चा। रख तो लिहा पुड़ी। नहीं, मेरा वही सब खा है कहाँ? इमन नहीं गे रिहिस हे, त इंखर बर रोटी भेजवा। कल मजा रे, देख, नहीं खाते, देख। ये रोटी मार मार, देख। चिंटू लुका छुपी खेलत हे दे, दरवाजा के पीछे में इसने लुका जा रहिथे। चल, अरे बेटा, चिंटू, नहीं आज। बल्लू। पूड़ी ला तो खात हे, पूरा एक ठन खा डरिस लगथे। अउ भात के था तो हाँसथे, नहीं खाए। ओ दे, ए दादा, ए दादा। बाबूजी, ए बाबूजी, ले कुछ बोल बेटा, बोल दे। हाँ? क्या? क्या? कौन करथे बेटा? हाथी। टाटा कर दे। का धरेस बेटा? देखा, टिक टाक कहत हे। आए देख, पापा हा उंघा उंघा के, मोबाइल देख देख के उंघा उंघा के सो गए। अउ अब चिंटू सो के उठ गए, त अब मोला सोए ल नहीं मिले। अब मैं एकर संग खेलहूँ, है ना बेटा? सोना कहाँ है? देखा चिंटू। काय बेटा? चूड़ा? एकर पापा के चूड़ा। ले पहिन। ले पहिन ले। ए ह, ई सब सामान मन ला अपन खेलथे। अभी 3:30 होवत हे, अउ अभी जात हन हमन फेर सुहाना मन घर। सुहाना आए रहिसे बुलाए ला। सुहाना पहिली आए रहिसे। तो अंदर में हे, मैं फेकल ओधा बस देत हव, छिटकिनी ल नइ लगावंव। त जात हन अब, दुल्हन ह हो गे हे तैयार अपन घर जाए बर। त जात हन थोकन बैठ के गोठिया बतालिन, देख ताक लिन, ओखर बाद फेर उहें जाके मिलबो। ए चिंटू, ए दे खेलत सब लइका मन। ए दे इंखर इहाँ चिया होथे। कुकरी चिया। दुल्हन तैयार है। ए दे दुर्गा नाच के विदा करही, ए दे। अइसने नाचा कहत हे सब झन मन। दुर्गा फेर जूता लुको ले। फेर जूता ल चोरा लिस। अंदर में संभाल के रखे अपन जीजा के जूता ला दे। कतका मांगबे दुर्गा? हैं, कतका मांगबे? जा न पहिराबे अपन जीजा ला। जा पहिराबे जूता ला। चुप कन दे के आगे। जा न पहिराबे। एती पर फेर मत लाना, मोर तिर म आही तहाँ ले नहीं रहे। दुर्गा, दुर्गा। पानी चालू होगे। टिपकत हे ना? मिट्ठू। का बोलथे दुर्गा तुहर मिट्ठू? दुर्गा, दुर्गा। दुर्गा, दुर्गा। पानी तो गिरत हे तब। मिट्ठू। जावा ना सब झन। ए मेर ममा ह अपन परिवार सहित फोटो खिंचवाए बर सब झन ला बुलात हे। त ममा बैठे हे, अउ बीच म नानी बैठे हे, ओकर बाद मामी बैठे हे, अउ ओकर गोदी में ओकर नतनीन, ओकर बड़े बेटी के बेटी, अउ ओकर दुनों बेटा हे, ओकर दुनों बेटी अउ दुनों दमांद। त सब झन फोटो खिंचवात हे। फोटो खिंचवाए के बाद देखत हे कि फोटो कइसना आए हे तेला। हमर दीदी के विदा होत हे, आहा तुमन। नितिका के लेवाल मन पहुंच गे हे। दूल्हा राजा के साथ में हे सुवासा अउ दूल्हा राजा के भाई, तीनों झन आए हे लेवाए बर। अउ टाइम आइस हे 2-2:30 बजे, त खाना पीना खात ले हो गे हे शाम के समय, अउ पानी बादर घलक उठत हे। त अभी उंखर जाए के टाइम हो गे हे, त खाना पीना तो खा लिए हे इमन ह, त इंखर व्यवहार करत हे मामी ह, अउ ओखर जतका भी परिवार हे तेन सब, अउ पारा के मन ला भी बुलाए हे, अउ जेन मया परिवार जेला आत जात भी बनत हे तेन मन ह। त जेन भी पूरा परिवार हे तेन ह कोनो पइसा त कोनो कपड़ा लत्ता, साड़ी, जेन भी हे जेकर से जतका बनही तेन धराही। एखर अउ परिवार मन ह रायपुर म फंसे हुए हे, उमन नइ आ पाइस हे। त मोला खुशी हे कि मैं जेन वीडियो बनात हव ओला देख के उमन ला अपन घर के हाल चाल ह देखे ल मिलत होही, ओ बात के मोला बहुत खुशी लगत हे। शादिये म गवन के नेंग ह पूरा हो गे हे, लड्डू बतासा जेन भी देना रहिस हे ओला दे दिए हे। अब एहा दूसरा बिदा होत हे, अब लेके जात हे अपन घर। समय धीरे धीरे निकलत जात हे, अब इंखर जाए के पारी आत जात हे। त जेन भी कपड़ा लत्ता मिले रहिस हे उमन ला एक ठो बोरी म भरत हे, जोरत जंगारत हे, गाड़ी म रखे बर ओकर भाई मन लेके गए। क्या चिंटू? कहाँ फूले चिंटू? कहाँ फूले? कहाँ फूले चिंटू? ओ मेर के दे। गुड़ पानी होही। गुड़ ला धरे रे। ओला कहाँ दे हस गुड़ ला कोनो ला? सबो भाई की। खुश रे बहन, खुश। पानी पियात रहिस ते। हीरालाल। त बिदा हो गए अब, अउ दुल्हन चल दिस अपन घर बिदा होके, अउ सब झन फेर रोए ल चालू कर दिस। त मैं अभी बाहर में नहीं रहूँ, मैं अंदर में आ गए हूँ। रोवासी लगथे देखबे तब। अब आए दे मोर बेटा आ गे, कपड़ा ल धर के तीरथे फेर साड़ी ले। कैसे खींचथस बेटा? ए दे देख, बिदा के बेरा कति बर घुसर गे रहिसे दे, ओतका बेर ले सब झन ल हंसवाइस हे। त जब मोर बिदा हो रहिस ना, त बाबू ह मोला कहिस के रोबे उबे मत, मस्त हंसी खुशी जाबे, हंसत हंसत कहिके, अउ मुंह मीठा करके जाबे कहिस त ना, मैं गुलाब जामुन खाए रहे हंव। त गुलाब जामुन खा के गेंव, सही में नहीं रोए, घर में नहीं रोए, अउ कोई भी नहीं रोइस। ताकि उमन रोती त मैं रोतेंव, मैं रोतेंव त उमन रोती, यही सोच के कोई एक दूसर में नहीं रोए। अउ तहल जैसे मैं घर ले निकलेंव, गाड़ी में पूरा रोवत रोवत गेंव, उहाँ जाके अब वो फार के रोए लगे। त अपन अपन ला सब झन ला सुरता आइस होही, आइस होही ना, कोन कोन ला आइस हे, मन कमेंट करके बता। महू ला आइस होही, मैं कमेंट करके बताऊँ। हाँ।